न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे खोड़ बिच लेई आए आं। साढ़े कन्नै किसान न ते उ'नें सब्जियां बगैरा लाइयां। सब्जियां बगैरा लाने दे बाद च उ'नें काफी मुनाफा दिक्खने च लब्भा। ते ओह् साढ़े कन्नै किसान न। केह्ड़ी-केह्ड़ी तुसें सब्जी लाई दी? ते होर एह् जे सब्जी लाने लेई तुसें आइडिया कु'न्नै दित्ता? एह् सर, एग्रीकल्चर द्वारा रमन सर, विश्वास सर, इं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया, बड़ा-बड़ा शुक्रिया अदा करने आं अस इ'नां दा। असें कोई बी दिक्कत होंदी, कोई प्रॉब्लम होंदी ऐ, कोई कीड़ा बगैरा लगदा जां कुछ बी खाद दी कमी होंदी, अस इ'नां दा योगदान लैन्ने आं, इं'दे कोल जन्ने आं, स्प्रे बगैरा इं'दे कोलों आइडिया लैन्ने आं, एह् असें अच्छी तरह गाइड करदे ऐ। ते असेंगी अच्छा परामर्श दसदे ऐ भई टाइम-टाइम सिर पर एह्कड़ी दवाई पाओ, एह्कड़ी पाओ। ते बीज बगैरा बी इं'दे कोला गै लैन्ने आं अस, स्प्रे बगैरा जो बी ऐ अस इं'दी गै सहायता लैन्ने आं। पैह्लें ते तुस केह् रांह्दे हे? पैह्लें सर कनक गै रांह्दे हे। ते फिर कु'न्नै तुसें गी गाइड कीता? एह् एग्रीकल्चर थ्रू ही सर, इ'नें दे कोल गे अस, इ'नां ने अच्छी लाइन, असें लाइन पर लाया, इ'नें अच्छे बीज दित्ते बगैरा शगैरा, अच्छी दवाइयां बगैरा। ते फसल आस्ता आस्ता टमाटर बी लाया इस टाइम, बंद गोभी बगैरा, ते प्याज बगैरा, सरौं बगैरा बीजी, अच्छे बीज इ'नां कोलों ले, हाई क्वालिटी दे जी। इं'दा बहुत बहुत शुक्रिया। किन्ना बेनिफिट होआ तुसें? ठीक ऐ सर, घर दा खर्चा गुजारा चल रहा है हमारा। साढ़े कन्नै इस एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे ईओ खोड़ न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां लोक सब्जियां ला दे न, बिल्कुल सर। कनक बगैरा कोला दूर होआ दे न, बिल्कुल। ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट किसानें लेई केह्-केह् करा दा, केह्ड़ी-केह्ड़ी स्कीमां न तुं'दे कोल, जेह्दे च किसान दी आय दुगनी होई सकदी ऐ? सब तों पैह्ला में न्यूज़ 18 दा बहुत-बहुत धन्यवाद करना चाह्न्नां, जि'नें साढ़े फील्ड च आनियै साढ़े किसान भ्राएं दा हाल-चाल पुच्छेआ। ते में अपने जेह्ड़े किसान भ्राऽ न साढ़े खोड़ एरिये दे, में उं'दे अग्गें इ'यै रिक्वेस्ट करगा कि तुस जेह्ड़ी खानदानी, मतलब जेह्ड़ी पराने सदियें तों जेह्ड़ी खेतीबाड़ी चला करदी ऐ, उसी छड्डियै थोह्ड़ी अपनी जेह्ड़ा खेतीबाड़ी दा तौर तरीका उसी चेंज करन, सब्जियें दी खेतीबाड़ी करन, मशरूम दी खेतीबाड़ी करन, जां बी कीपिंग दा कम्म अपना शुरू करन, जेह्दे कन्नै जेह्ड़ी इं'दी इनकम ऐ, जेह्ड़ी कनक कन्नै थोह्ड़ी घट्ट ऐ, बी कीपिंग कन्नै जां मशरूम कन्नै जां वेजिटेबल दी खेतीबाड़ी करियै ओह् अपनी इनकम गी जल्दी कोला जल्दी डबल करी सकदे न। सर, केह्ड़ी-केह्ड़ी सब्सिडियां तुं'दे कोल हैन जेह्दे च फार्मर फायदा लेई सकदा ऐ? दिक्खो, इस बेल्लै साढ़े कोल जेह्ड़ी पीएमडीपी दे अंडर असें कुछ फार्मरें गी कवर कीता, जि'यां साढ़े फार्मर खलोते दे न, इं'दी जेह्ड़ी ही, जेह्ड़ा पैह्लें दवाई दा खर्चा इ'नेंगी ज़्यादा पौंदा रेहा, इ'नेंगी असें पीएमडीपी दे अंडर कवर कीता, जेह्दे च इ'नेंगी असें 50% सब्सिडी पर इक पावर टिलर दित्ता। पावर टिलर जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् निक्का इक ट्रैक्टर दा रूप ऐ, पावर टिलर, जेह्दे कन्नै फार्मर अपनी राही बाही करी सकदा ऐ। ओह् जेह्ड़ी कास्ट ऑफ कल्टीवेशन ऐ, मतलब 25% रेही जंदी ऐ। जमीन दी कल्टीवेशन जेह्ड़ी ऐ, सिर्फ 25% जेह्ड़ी इन्वैस्टमेंट कन्नै ओह्दी खेतीबाड़ी जेह्ड़ी ऐ, पूरी अच्छे तरीके कन्नै होई सकदी ऐ। एह् पावर टिलर इ'नेंगी असें हून गै एह्कड़े साल गै दित्ता ऐ, 50% सब्सिडी उप्पर इ'नेंगी पावर टिलर दित्ता। ओह्दे बाद फार्मर कपैक्स दे अंडर जेह्ड़े न, ओह् ट्रैक्टर दे उप्पर बी सब्सिडी लेई सकदा। ट्रैक्टर जेह्ड़ा ऐ, ओह् ओह्दे उप्पर अस 2 लक्ख रपेऽ दी सब्सिडी जेह्ड़ी ऐ, ओह् प्रोवाइड करने आं फार्मर गी। लास्ट ईयर असें कुछ ट्रैक्टर जेह्ड़े न, अपने खोड़ ब्लाक च दित्ते न, जेह्दे कन्नै फार्मर जेह्ड़ा ऐ, अच्छी खेतीबाड़ी करियै अपनी इनकम जेह्ड़ी ऐ, बधा करदा। ते सर, गल्ल करगे अस मशरूम दी। हां जी। मशरूम दी पैदावार ज़्यादा कोला ज़्यादा बधाने लेई, किसान दी आय दुगनी करने लेई एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने किसानें लेई केह्-केह् कीता? सर, जि'यां इस साल गै असें अपने फार्मर जेह्ड़े हे, कोई 50 फार्मर जेह्ड़े हे, अपने एग्रीकल्चर डिपार्टमेंट खोड़ दे अंडर कवर कीते, जिं'दे च असें फार्मर गी दा स्पान जेह्ड़ा ऐ, 50% सब्सिडी उप्पर जेह्ड़ा प्रोवाइड करवाया। और जिस पंचायत च अस खड़ोते दे आं, इत्थूं दे बी काफी फार्मर असें कवर कीते, जिं'दे च उ'नें आखेआ कि असेंगी जेह्ड़ी ऐ इन्वैस्टमेंट, 100 रुपीज़ दी इन्वैस्टमेंट करियै और 350 जेह्ड़ी ऐ उं'दा प्रॉफिट जेह्ड़ा लैता ऐ। मतलब अगर असें 100 रपेआ खर्च कीता फार्मर ने, ओह्दे उप्पर उसी जेह्ड़ा नैट प्रॉफिट ऐ 250 रपेऽ दा जेह्ड़ा ऐ उसी फायदा मिलेआ। ते आने आह्ले टाइम च असें इस बारी 50 फार्मर जेह्ड़े कवर कीते न, आने आह्ले टाइम च अस कोशिश करगे, जिन्ने बी फार्मर साढ़े अंडर आंदे न, उ'नेंगी अस मशरूम दी खेतीबाड़ी करवागे और उं'दी इनकम जेह्ड़ी ऐ जल्द जल्द बधाने दी कोशिश करगे। जि'यां कि लोकें दा आखना ऐ कि एग्रीकल्चर डिपार्टमेंट द्वारा कैंप बड़े घट्ट लाए जंदे न, ते सर, होर कि'यां दिखदे तुस? सर, ऐसा निं ऐ। असें इस साल गै जेह्ड़े आत्मा दे अंडर दो कैंप जेह्ड़े असें लाए न। इक असें फार फ्लंग एरिया डोरी च लाया ऐ। जी। डोरी च लाया ऐ, लास्ट मंथ लाया ऐ। ओह्दे बाद इक कैंप जेह्ड़ा ऐ, असें 10 दिन पैह्लें जेह्ड़ा ऐ, बुधवाल च लाया, वुमेन सैल्फ हैल्प ग्रुप दा। ओह्दे बाद अस वीकली तौर उप्पर अस हर पंचायत च विजिट करदे रौह्ने आं। अगर कुतै कैंप दी जरूरत पड़दी ऐ, पर्सनली विजिट दी जरूरत पड़दी ऐ, अस उत्थै जंदे रौह्ने आं और फार्मर गी टाइम टू टाइम अवेयर करदे रौह्ने आं। ते मशरूम, तुस लोकें गी केह् आखना चांह्दे ओ? में अपनी डिपार्टमेंट दी तरफा इ'यै आखगा कि फार्मर जेह्ड़े न, ओह् जल्द कोला जल्द मशरूम गी अपनान, ताकि जेह्ड़ी उं'दी इनकम घट्ट ऐ इस बेल्लै, ओह् इनकम जेह्ड़ी ऐ, जल्दी कोला जल्दी ओह् बधी सकदी ऐ अगर ओह् मशरूम दी खेतीबाड़ी शुरू करन। बी कीपिंग उप्पर बी में आखना चाहगा कि अगर फार्मर बी कीपिंग दा कम्म करना चांह्दा ऐ, बी कीपिंग बी करी सकदी ऐ। जेह्ड़ी बी उ'नेंगी गाइडलाइन प्रोवाइड होग, अगर उ'नेंगी स्पान बगैरा चाहिदा होग मशरूम कल्टीवेशन गित्तै, जां कोई बी टैक्नीकल गाइडलाइन जेह्ड़ी होग, ओह् अस फार्मर गी अपनी तरफा दा प्रोवाइड करवागे। सर, जि'यां अस गल्ल करगे, पीएम किसान दे जेह्ड़े पैसे न, बिल्कुल। किश लोकें दी आए दे न, किश नेईं आए दे न, उ'नें केह् आखना चाह्गे? में सर, पीएम किसान दी जेह्ड़ी ओह्दी एलिजिबिलिटी उप्पर बी में इक गल्ल करना चाहगा। जेह्ड़े फार्मर दा विरासत इंतकाल जेह्ड़ा ऐ, मालकाना हक्क फरवरी 2019 कोला पैह्ले दा ऐ, उ'नेंगी गै एह् पीएम किसान दा बेनिफिट गित्तै ओह् एलिजिबल न। किश फार्मर, काफी ज्यादा फार्मर न साढ़े खोड़ एरिया दे अंडर, जेह्ड़े मालकाना हक्क उं'दे कोल नेईं ऐ, ओह् अलाटी जमीनां न। एह् उं'दा जेह्ड़ा पैसा रुके दा, ओह् जिन्ने चिर, लास्ट मंथ असें अक्तूबर च जेह्ड़ियां असें ओह् वेरीफिकेशन कराई ऐ, जेह्ड़े अलाटी फार्मर न, उं'दी पेमेंट रुकी दी ऐ। जि'यां कोई हायर अथार्टी दा असें डायरेक्शन आग, अस जल्द कोला जल्दी उं'दी पेमेंट बी रिलीज कराने दी कोशिश करगे। एह् साढ़े कन्नै ईओ खोड़ एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे, ते इ'नें दस्सेआ कि कि'यां कि'यां इक किसान दी आय दुगनी होई सकदी ऐ। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू दा डोगरी प्रोग्राम, और डोगरी प्रोग्राम च अज्ज अस तुसेंगी लेई आए आं सांबा जिले दे घगवाल इलाके दे बिच। ते इसलै अगर गल्ल करचै ते अस घगवाल पुलिस स्टेशन दे बिच खड़ोते दे आं, और पुलिस दी तरफ दा इक बड़ा अच्छा इनिशिएटिव चुक्केआ जा करदा कि थाना दिवस मनाया जा करदा, जेह्दे बिच आले दुआले दे लोकें दियां, थाने दे जुडिक्शन दे अधीन जेह्ड़े लोक आंदे न, उंदियां समस्यां जेह्ड़ियां ओह् सुना जा करदियां। और एसएसपी सांबा मुक्ख परौह्ने हे, और तमाम लोकें जेह्ड़ियां इलाके दियां डिमांडां हां पुलिस दे अग्गें रक्खियां, जेह्दे च चोरी दे मामले हे, ड्रग्स गी लेइयै, होर एह्दे च केईं गल्लां जेह्ड़ियां उ'नें अग्गें रक्खियां। साढ़े कन्नै इसलै घगवाल दे डीडीसी बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। सर, केह् कुछ मुद्दे पुलिस दी बक्खी दा थुआढ़ी कोला सुने गे न, और केह् केह् डिमांडां तुसें इलाके च रक्खियां, और केह् कुछ उम्मीद रखदे पुलिस दे इस कदम दा, किन्नी सराहना करदे, केह् कुछ आखदे? पैह्ले ते पुलिस प्रशासन गी इस थाना दिवस दे उप्पर मुबारकबाद दिन्ने आं कि लोकें दे बिच जेह्ड़ा पुलिस दा इक भय हा, डर हा, उसी इक गैप जेह्ड़ा लोकें दा ओह् घटा दा ऐ दिनों दिन। जि'यां एसएसपी साहब, एसपी साहब, डीएसपी साहब, सारे लोकें दे बिच अज्ज बैठियै लोकें दा रूबरू होआ दे न, तो बड़ा अच्छा मैसेज आ दा और लोक एह्दे कन्नै जागरूक होआ दे न। जेह्ड़े नशे दा तरफ लोक जा दे न जां जेह्ड़ा साढ़े मवेशी तस्करी होआ दी ऐ, तो एह् सारियां जि'यां चोरियां कोई होआ दियां न, तो एह् सारा जेह्ड़ा अस पुलिस कन्नै जिसलै कम्म, जेह्ड़ियां गल्लां न सांझियां करगे, तो अस अपने मन दी गल्ल जेह्ड़ी पुलिस गी दसगे और पुलिस साढ़े कन्नै जेह्ड़ी अपने मन दी गल्ल सांझी करग। मिली जुलियै जिसलै अस लोक एह् प्रोग्राम करगे और ऐसे प्रोग्राम होंदे रौह्ङन, ते इक लोकें च बी जागृति आग और लोकें दा और पुलिस दा गैप घटग। ओह्दे कन्नै गै लोक जेह्ड़े न पुलिस कोल जो बी अपनी मांग लेइयै जंदे न, इक अच्छे तरीके कन्नै इक गेट दे अंदर जिसलै लोक आंदे न, पुलिस दा डर गै इक बड़ा होंदा हा लोकें च, लेकिन जि'यां एह् आस्ता आस्ता एह् प्रोग्राम जेह्ड़े चला दे न, एह्दे कन्नै अज्ज असेंगी एह् लग्गा दा कि लोकें दे मन दे बिच जेह्ड़ा भय हा, अज्ज ओह् पुलिस कन्नै जेह्ड़ी इक गैह्री दोस्ती दे बिच बदला दी ऐ और आस्ता आस्ता अच्छा प्रोग्राम दी तरफ जा दे न लोक और पुलिस बी इसी अच्छे तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ पेश करा दी ऐ और साढ़ियां जेह्ड़ियां गल्लां सारियां सुनियां जा दियां न और ओह्दे उप्पर पुलिस दा जेह्ड़ा ऐ बड़ा अच्छा एक्शन बी होआ दा। और जि'यां साढ़े एसएसपी साहब सांबा च आए न बैनाम तोश जी, इ'नें बड़ा अच्छा इक कदम चुक्केआ। अज्ज कोला पैह्ले बी जेह्ड़ियां न पुलिस होंदियां हियां, एसएसपी बी पुलिस सांबा रेह् न, लेकिन कोई चोरी जेह्ड़ी ऐ ना नेईं पकड़ी गेई। अज्ज जेह्ड़े चोर बी पकड़े जा दे न और उ'ऐ पुलिस ऐ और उ'ऐ जेह्ड़ी अज्ज एसएसपी न, लेकिन सिर्फ व्यक्ति जेह्ड़े बदले दे न और जेह्ड़े पोस्ट उ'ऐ रेह्दी ऐ, लेकिन कम्म जेह्ड़ा ऐ बड़े अच्छे तरीके कन्नै होआ दा। चोर पकड़े जा दे न, नशा तस्कर पकड़े जा दे न। तो इस बास्तै अस पुलिस गी बड़ी बधाई दिन्ने आं और अच्छा कम्म करने उप्पर एसपी साहब, डीएसपी साहब, एसएसपी सांबा सारें गी मुबारकबाद दिन्ने आं कि इ'यै लेहा कम्म करदे रवो और साढ़े युवा जेह्ड़े न ओह् नशे कोला बी बचे दे रौह्ङन और जेह्ड़ा चोरियें दा बी प्रकरण जेह्ड़ा घटी जाग। ठीक ऐ। बड़ा अच्छा पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ कदम चुक्केआ जा करदा, पुलिस दे इस कदम दी सराहना कीती करदी ऐ। होर बी साढ़े कन्नै बने दे न इत्थूं दे लोक, इं'दे कन्नै अस स्थानी लोकें कन्नै गल्ल करचै कि कुछ अज्ज अहम मुद्दे रेह् न जेह्ड़े तुसें एसएसपी दे सामनै रक्खे न और उम्मीद करदे ओ कि हल होङन। केह् केह् मसले मसाइल न थुआढ़े इलाके दे? पिछले दिनें अगर गल्ल करचै ते चोरियां जेह्ड़ियां ओह् बधियां ते दिनें दी गल्ल करचै ते चोरियां बधा करदियां। क्या तुसें एह् चीजां दस्सियां? जी, अज्ज पुलिस थाना दिवस च जेह्ड़ी अज्ज लोकें दी शमूलियत होई ऐ, ओह्दे च जेह्ड़ियां गल्लां रक्खियां गेइयां, मुद्दे केह् है? मुद्दे, सारें कोला पैह्ला अहम मुद्दा इक गौ तस्करी दा, जेह्ड़ा अज्ज बहुत ही भयानक रूप लेई चुके दा। हर घगवाल स्टेशन च जेह्ड़ी गौ तस्करी पर काफी अंकुश लग्गेआ ऐ एसएसपी बनाम तोश हुंदे आने पर। पैह्लें बी घगवाल पुलिस स्टेशन इक इस पहचान अपनी ऐसी बनाई चुके दा हा कि गौ तस्करें लेई एह् जी दा जंजाल बनी चुके दे हे। दूजी जेह्ड़ी लोकें दे गल्ल कीती ऐ, ओह् गल्ल एह् आई ऐ कि चोरियें दा मुद्दा ऐ। थोह्ड़े दिन पैह्ले ग्वाला तलाऽ च सप्ताहिक कथा च, भागवत कथा चला दी ही, उस्सै दौरान चार पंज घरें च चोरियां होइयां, और ओह् बी दिन चोरियां होइयां। ओह् चोरियां निं आखी सकने उ'नेंगी, डाके दा बी, ओह् डाका ही होआ, क्योंकि कुतै न दिनें दिनें और लोकें कन्नै केई जगह गुत्थम गुत्था होने दी बी, ओह् चाकू छुरे अपने कन्नै उ'नें वैपन्स रक्खे दे न। आम लोक डरी जंदे, कोई बच्चा ऐ कोई, ओह् नेईं रोकी सकदा। और तीजा जेह्ड़ा इक ड्रग्स दे इशू है ही ऐ। ड्रग्स और जेह्ड़ी चोरियां, मिगी लगदा कि एह् दोनों मुद्दे जेह्ड़े इक दूए ने जुड़े दे न, क्योंकि चोर है कु'न? इन्ने मैंह्गे नशे न, चिट्टे दा अज्जकल हाहाकार मचे दा। ओही लोक जेह्ड़े ऐ, ओह् चोरियां करने पर विवश होई गेदे न, क्योंकि ओह् अपने पेरेंट्स तंग करदे, जिसलै नशे दी जद च फसी गेदे न ओह्, उ'नें अपने परिवार गी तंग करना, परिवार कोला इन्ना पैसा कुत्थों मिलना? आई जाइयै उ'नें लास्ट च मजबूर होई गेदे चोरियां करने पर। कुतै ना कुतै असें लोकें, अस बी पर्दा पाई ओड़ने कि मेरा बच्चा ऐसा कुछ नहीं करा दा। नेईं, ऐसा नहीं होना चाहिदा। अपने बच्चे गी बी, एह् कोई बुराई नहीं ऐ। अगर कोई गलत रस्ते पर चली गेदा, उसी सुधारना साढ़ा फर्ज ऐ, सुधारने दी तरफ इक कदम होना चाहिदा। बाकी एसएसपी साहब ने बड़े ध्यान कन्नै गल्लां सुनियां और तमाम मुद्दे तुसें उं'दे अग्गें रक्खे न। केह् कुछ आश्वासन तुहानू मिलेआ और केह् उम्मीद रखदे ओ तुस कि जल्दी गै थुआढ़ियां जेह्ड़ियां समस्यां तुहानू आवा करदियां पुलिस दे संबंधित, एह् हल होई जान? सर, एसएसपी सांबा बनाम तोश होरें जदूं अपना कार्यभार संभाले दा, उ'नें आंदे गै, पैह्लें बी चोरियां होंदियां हियां, चोर सदियें बाद, मिगी निं लगदा कि कदें प्रेस दे माध्यम कन्नै असें एह् न्यूज़ दिक्खी होऐ कि चोर पकड़ोए न। इं'दे आने पर जेह्ड़ियां परानियां चोरियां, ओह् बी रिकवर होई दियां ते इं'दी कार्यशैली दिक्खियै लगदा, उम्मीद ऐ इं'दे कोला। जिन्नियां बी डिमांडां दस्सियां। बिल्कुल, जिन्नियां डिमांडां दस्सियां, सारियां ते नेईं पूरियां होई सकदियां, पर उ'नें कुतै ना कुतै थोह्ड़ा बड़ी हद तक इं'दे कोला उम्मीद जागी ऐ कि इ'नें लोकें दियां समस्यां सुनियां, जेह्ड़ी जैनुइन समस्यां होनगियां, ओह् हल होन। ओह् बिल्कुल ओह् हल होने दी पूरी उम्मीद ऐ। बिल्कुल, लोक इ'यै उम्मीद करा दे कि जल्दी कोला जल्दी जेह्ड़ी ऐ कि जिन्नियां बी समस्यां न, ओह् उम्मीद रक्खा दे न कि पुलिस दी बक्खी दा जेह्ड़ी ऐ ओह् हल कीतियां जाङन। और इस थाना दिवस दा मकसद इ'यै ऐ कि लोकें कन्नै मेल मलाप जेह्ड़ा ओह् कीता जा और लोकें दी समस्यां सुनी जा, चाहे ओह् इलाके दे बिच गौ तस्करी दी गल्ल करी लैओ, ओह्दे बारे च लोकें गल्ल कीती, ड्रग्स दी गल्ल करी लैओ, कि ड्रग्स बड़ा फैला करदा, नौजवानें गी, जेह्ड़ा नौजवान इस बक्खी जेह्ड़ा ध्यान देआ करदे न, जा करदे न, उ'नेंगी रोकेआ जा और उम्मीद करा करदे ऐ कि जिन्ने बी मसले मसाइल अज्ज असें दस्से न, एह् जल्द थमां जल्द जेह्ड़े एह् हल होङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। Poonawalla Fincorp presents News 18 Rising India Real Heroes. जल्द आ रहा है। कुछ महीने पहले मेरे बेटे को अचानक 104 डी 16 channels, 15 languages, 26 states, 1200 plus reporters, 67 plus crore viewers. India's largest news network, News 18 Network. तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। असें कुछ दिन पैह्ले तुसें गी इक पूरी रिपोर्ट दे बिच गै दस्सेआ हा कि डीसी ऑफिस दे बिल्कुल बाह्रे आह्ली शिड़क जेह्ड़ी ऐ, हर हफ्ते जेह्ड़ी ऐ, जाम कन्नै भरी दी रौंह्दी ऐ और जाम दे कारण जेह्ड़ी ऐ, आपसी लोकें दियां लड़ाइयां बी होई जंदियां न। जाम क्यों लगदा? की के हर हफ्ते जेह्ड़ी ऐ, एआरटीओ रियासी दी तरफ दा फिटनेस दी जांच आस्तै हर इक गड्डी गी बुलाए दा होंदा, जिस गड्डी दी जेह्ड़ी फिटनेस ड्यू होंदी ऐ, क्योंकि प्रॉपर ग्राउंड नेईं होने दे कारण जेह्ड़ी ऐ, पासिंग ग्राउंड नेईं होने दे कारण जेह्ड़ी ऐ, एआरटीओ रियासी दी तरफ दा शिड़कें दे उप्पर गै, डीसी ऑफिस दी मेन शिड़क दे उप्पर गै गड्डियें दी पासिंग जेह्ड़ी ऐ कीती जंदी ऐ। लेकिन एआरटीओ रियासी दी तरफ दा, डीसी रियासी दी तरफ दा, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दी तरफ दा जेह्ड़ा ऐ, सिंबल इलाके च जित्थै अस इस बेल्लै खड़ोते दे आं, एह् तुस बिल्कुल जेह्ड़ी एह् प्हाड़ी तुस कट्टी दी दिक्खा दे ओ, एह् मुनक्कद कीती गेदी ही एडमिनिस्ट्रेशन दी तरफ दा कि इत्थै जेह्ड़ी ऐ ग्राउंड त्यार कीती जानी ऐ। ग्राउंड त्यार होने दे बाद जिन्नियां बी गड्डियें दियां फिटनेसां होङन, जिन्ने बी लाइसेंस जेह्ड़े बनङन, उंदियां सारियां जेह्ड़ियां न जांचां इत्थै होङन। यानी कि अगर तुसें लाइसेंस बनाना ते सिंबल चोआ, जित्थै अस इस बेल्लै खड़ोते दे आं, मेन चौक सिंबल चोआ दे कन्नै गै कुछ गै कदम दूरी उप्पर जेह्ड़ा एह् इलाका ऐ, जिस इलाके दे बिच अस इस बेल्लै खड़ोते दे आं, और इत्थै गड्डियें दी फिटनेस जांच होनी ही और लाइसेंस जेह्ड़े न इत्थै बनने हे। और कुतै ना कुतै फायदा इत्थां दे जेह्ड़े ग्राईं लोक न उ'नेंगी बी जरूर होना हा, की के हर हफ्ते जेह्ड़ी ऐ फिटनेस होंदी ऐ, हर हफ्ते इत्थै लाइसेंस दी जेह्ड़ी ऐ ओह् ट्रायल होंदी ऐ और इत्थां दे लोक जेह्ड़े न बेहतर तो बेहतर रोजगार बी कमाई सकदे हे, लेकिन उ'नेंगी इक अवसर जेह्ड़ा प्राप्त होने कोला पैह्लें गै जेह्ड़ा ऐ उसी ठंडे बस्ते च पाई लैता गेआ। जेसीबी मशीन लाइयै ग्राउंड पद्धरी कीती गेई, आले दुआले दे लोकें गी इक खुशी दी लैह्र जेह्ड़ी ऐ ओह् आना शुरू होई, लेकिन बदकिस्मती जेह्ड़ी उ'नें लोकें दी, ओह् लोकें दा जेह्ड़ा सपना हा ओह् इत्थै गै खत्म होई गेआ, की के इत्थै कोई कम्म जेह्ड़ा ऐ दोबारा शुरू नेईं कीता गेआ। नालायकी अस एडमिनिस्ट्रेशन रियासी दी मनचै जां यातायात विभाग कन्नै जुड़े दे हर इक उस अधिकारी दी जेह्दा सारा जिम्मा जेह्ड़ा ऐ इस ग्राउंड गी त्यार कराना बनदा हा। ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ चलानिंग दे उप्पर चला हर कुसै गी करदा रौंह्दा ऐ। जिस बेल्लै गड्डियां नो पार्किंग दे बिच इस बेल्लै खड़ोती दियां होंदियां, लेकिन अगर आपे गै तुसें गी आमंत्रण दित्ते दा होंदा उ'नें गड्डियें गी कि तुं'दी फिटनेस दी जेह्ड़ी ऐ जांच कीती जानी ऐ और तुस आपे गै बेतरतीब तरीके कन्नै गड्डियें गी मेन शिड़क दे उप्पर गै जेह्ड़ी ऐ दोनों साइड लोआई दे होंदे ओ बेतरतीब तरीके कन्नै, रवैये कन्नै, ते कुतै ना कुतै नियमें दियां जेह्ड़ियां धज्जियां न जेह्ड़ियां न ओह् बी उड्डना शुरू होई जंदियां न और हर कोई डिपार्टमेंट दी जेह्ड़ी ऐ किरकिरी बी करना शुरू होई जंदा ऐ। अगर इस पॉइंट दे बिच अगर एह् ग्राउंड जेह्ड़ी चलदी ही, निरंतर अगर चलदी ही, ते इस ग्राउंड दा फायदा लोकें गी बी होना हा ते होर जेह्ड़े मेन रोड दे उप्पर जेह्ड़े जाम लगदे न, जेह्दी बजह कन्नै तनाव जेह्ड़ा ऐ ओह् उत्पन्न होना शुरू होई जंदा, ओह्दे उप्पर बी कुतै ना कुतै रोकथाम जरूर लग्गनी ही। लेकिन इस ग्राउंड गी जेह्ड़ा ऐ दोबारा त्यार नेईं कीता गेआ। और एह् बी दस्सेआ जा दा कि फारेस्ट जेह्ड़ा ऐ, आले दुआले जेह्ड़ा ऐ, एह् टोटली फारेस्ट ऐ और फारेस्ट डिपार्टमेंट दी तरफ दा कुतै ना कुतै इत्थै अड़ंगा जेह्ड़ा ऐ, ओह् पाया गेदा ऐ, जेह्दी बजह कन्नै एह् कम्म जेह्ड़ा रोके दा गेदा ऐ। लेकिन अगर जिला एडमिनिस्ट्रेशन रियासी करना चाहे ते इस ग्राउंड दा जेह्ड़ा हल, जेह्ड़ा रुके दा कम्म जेह्ड़ा ऐ, मझधार दे बिच जेह्ड़ा रुकी दा कम्म, एह्दा दोबारा जेह्ड़ा ऐ स्टार्टअप जेह्ड़ा करवाई सकदी ऐ। एह् एडमिनिस्ट्रेशन अगर रियासी दी चाह् ते हर कुसै गी इक बेहतर कोला बेहतर रोजगार दा अवसर मुहैया बी करवाई सकदी ऐ और आने आह्ली परेशानी कोला निजात बी दिलाई सकदी ऐ। लेकिन इस बेल्लै तंदरुस्ती जेह्ड़ी ऐ एडमिनिस्ट्रेशन दे बिच दिक्खने गी नेईं लब्भा दी ऐ, की के ओह् इस बेल्लै सिर्फ और सिर्फ जेह्ड़े न, लोकें दियां समस्या सुनी जा दे न, लेकिन समस्या दे उप्पर निवारण नेईं कीता जा दा ऐ। एह् काफी ज्यादा दूर दराजी इलाका बी नेईं ऐ, बिल्कुल एडमिनिस्ट्रेशन, अगर हैडक्वार्टर दी गल्ल करचै ते हैडक्वार्टर दे कन्नै गै लगदा एह् इलाका ऐ और इस इलाके दे बिच जेह्ड़ी ऐ आबादी हजारें दे स्हाब कन्नै जेह्ड़ी ऐ बसदी। एह् सिंबल चोआ इलाका ऐ और एह् सिंबल चोआ इलाका कटरा रियासी मेन सड़क दे बिल्कुल कंढे बसदा इलाका ऐ और एह् लोक जेह्ड़े न काफी ज्यादा खुश होए हे उस बेल्लै जिस बेल्लै ग्राउंड दा जेह्ड़ा कम्म शुरू हा, लेकिन अज्ज दे टाइम बिच जेह्ड़ी ऐ ग्राउंड त्यार नेईं होई पाई दी ऐ और हर हफ्ते जिस बेल्लै फिटनेस दी जांच होंदी ऐ ते डीसी कार्यालय दे बिल्कुल मेन रोड जेह्ड़ी बाह्र आह्ली ऐ उत्थै जाम दा जेह्ड़ा काफी ज्यादा भरमार रौंह्दा ऐ ते और आए दिन लोक इक दूए गी झंडा बी मारदे रौंह्दे न, की के उंदियां गड्डियां इक दूए कन्नै जेह्ड़ियां न टकराव होंदा रौंह्दा ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। All Jammu and Kashmir Retired Employees Forum द्वारा अज्ज इक बार फिर तो प्रदर्शन जेह्ड़ा कीता जाया करदा ऐ। मांग कीती जा करदी ऐ कि 1996 दी जेह्ड़ी एम्प्लॉइज ऐ, एनॉमलीज ऐ, ओह् सारी जेह्ड़ियां न इत्थै रेगुलेट कीती जान और जल्द तो जल्द जेह्ड़ा ऐ उसी अनाउंस कीता जाए कि सारे जिन्ने बी एम्प्लॉइज न उ'नेंगी बेनिफिट। करना चाहिदा। इद्धर दस्सी ओड़चै कि केईं सारे ऐसे पुलिस एम्प्लॉइज न जेह्ड़े कि रिटायर होई चुके न और अज्ज ओह् सड़कां पर जेह्ड़े पूरे तरीके कन्नै फिरा करदे न कि किते ना किते उ'नें गी जेह्ड़ा इंसाफ ऐ ओह् लब्भे। और केईं सारे ऐसे एम्प्लॉइज न जि'नें गी परेशानी दा सामना जेह्ड़ा ऐ ओह् करना पेआ और अज्ज इक बार परतियै एह् जेह्ड़ा प्रदर्शन ऐ ओह् करा करदे न। जी, केह् कुछ मांग ऐ थुआढ़ी अज्ज, केह् मांग ऐ थुआढ़ी? सर, मैं अजीत सिंह, Non Gazetted Retired Police Forum का चेयरमैन बोल रहा हूँ। हमारी मेन जो मांग है वो पे अनॉमली की है। 1/1/96 से हमारे साथ डिस्क्रिमिनेशन हुआ है। आज तक जितनी भी हुकूमतें हैं, सब उन्हें लारे वादे और झांसे ही दिए, टाइम किल किया। हमारी इस मांग को किसी ने हल करने की कोशिश नहीं की। तो लिहाजा अब रिसेंटली हम 21 जनवरी को एलजी साहब से मिले थे, तो एलजी साहब ने बोला कि अगर अंडर रूल ये आपका मसला अंडर रूल होगा तो ये पक्का करूंगा। तो उन्होंने आश्वासन दिया है, तो हमें उम्मीद जागी है कि शायद इससे पहले जितने भी ऑफिसर, ब्यूरोक्रेट या सीएम वगैरह जिन्होंने भी हमारे साथ टाइम दिया, मिले हैं, लेकिन किसी ने इतने कॉन्फिडेंस तरीके से हमें रिस्पांस नहीं दिया। अब हमें उम्मीद की किरण जागी है कि हमारा शायद जल्दी से जल्दी इस मसले का हल निकल आए और हमारे साथ इंसाफ होगा, तो इस देरीना मांग को जल्द पूरा किया जाएगा। तो हम गवर्नर साहब के भी बहुत शुक्रगुजार हैं, जिन्होंने हमें बूढ़े लोगों को रिटायर, सीनियर सिटीजन का एहतराम किया और हमारे पास कोई अल्फाज नहीं है कि उनका शुक्रिया अदा करें। दूसरी बात ये है कि हमारा ये जो मसला मेडिकल अलाउंस का है, वो सेंट्रल एम्प्लॉय को 1000 रुपया दिया जाता है, जबकि हमें 300 रुपया दिया जाता है। Now we are in UT, हम इस वक्त सेंटर के रूल रेगुलेशन में हैं, तो हमारे साथ भी कम से कम 1000 रुपया होना चाहिए, उनको 2017 से दिया जा रहा है। तो उसके बाद जो हमारे बच्चों की रिजर्वेशन है प्रोफेशनल कॉलेजेस और रिक्रूटमेंट में, वो भी हमारी कम से कम 10% कोटा हमें महफूज किया जाना चाहिए। जी, किन्ने एम्प्लॉइज हैं थुआढ़े जम्मू कश्मीर? सर, एम्प्लॉय तो इस तरह लड़की, तेरा नाम क्या है? पूछने वाले पूछे तो बता तेरी।